के कर जगवलू हा भगिया गोरी पुतवलू हा अगिया गोरी तो हरी हरी ओढ़नी तो हरी छू। जवन इंसान हमेशा पवन सिंह के विरोध में बोलत रहे उ आज पवन सिंह के गाना हरी हरी ओढ़नी पे रील बनावत बा। का पवन सिंह और गोलू राजा के बीच संबंध अच्छा तो ना हो गईल बा? गोलू राजा अपना के रोक ना पाउले पवन सिंह के गाना पर झूम उठले। सब जाने खातिर वीडियो के लास्ट तक बनल रही। अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले होगी तो सब्सक्राइब कर ली अपना पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज पावे खातिर। हरी हरी ओढ़नी तो इतना वायरल होत बा और फैंस लोगन के बहुत मन भावत बा। तब तो पवन सिंह के विरोध करे वाला भी आज हरी हरी ओढ़नी पर झूम उठत हवे और अपने अंदाज में अलग रील बना देत हवे। हरी हरी ओढ़नी यूपी, बिहार और झारखंड के अलावा बाहर भी बहुत तेज से बजत बा। तबे तो 7 दिन में 14 मिलियन बज गई बा। गोलू राजा के रील देखे के बाद सोचे के पड़ गई कि पवन सिंह के गाना पर रील गोलू राजा के। ये रील गोलू राजा के इंस्टाग्राम आईडी पर आप लोगन के मिल जाई, वहां से जाके देख ली। गोलू राजा कुछ टाइम से पवन सिंह के विरोध में बोले लगने, जबकि उसे पहले पवन सिंह के साथ गोलू राजा का बहुत बढ़िया संबंध रहा। लेकिन बीच में पता ना कहा भाई कि गोलू राजा पवन सिंह के विरोध में बोले लगने। लेकिन गोलू राजा की ई रील देखे के बाद लागत बा कि पवन सिंह और गोलू राजा के बीच संबंध अच्छा हो गई बा। आप लोगन के का लागत बा कमेंट करके जरूर बताएं।